शुभकरण सिंह की अंतिम अरदास पहुंचे हैं हरियाणा के किसान लीडर साडे नाल ने आज दी अरदास समागम के बारे की कहना चाहोगे देखो कभी सोचा नहीं था कि हमसे उम्र में छोटा हमारा भाई मतलब इस तरीके से दुनिया छोड़ के चला जाएगा 1 तारीख को हम बिल्कुल बैरिकेटों के पास खड़े थे और हमसे 60 70 कदम की दूरी पे ही शुक्रन सिंह को गोली लगी और जब हम आज भी मुझे याद है मैं वो तस्वीर भूल नहीं पाता रात को भी वही तस्वीर आंखों के सामने रहती है कि हम फाइव रिवर और जो खालसा साइड वालों का मेडिकल कैंप था बिल्कुल नज़दीक ही बैरिकेट के वहां पे खड़े थे तो पंजाब के दो हरियाणा का एक लड़के तीन लड़के उनको लेके आए शुकर्न सिंह को डॉक्टरों ने उनको देखा लेकिन वो कोई उनका शरीर जवाब नहीं दे रहा था मतलब एक तरीके से हमारे हाथों में से ही उनको एम्बुलेंस में लेके गए और जब पातला तक एम्बुलेंस पहुंची तो जो साथी उनके साथ गए हुए थे उन्होंने तो सूचना दी कि भाई डॉक्टरों ने उनको शहीद घोषित कर दिया मतलब दो बहनों इकलौता भाई और एक छोटा किसान मतलब उसको इस तरीके से गोलियों से भून देना मतलब हमारे आजाद मुल्क में ऐसा होगा ये मैंने तो कम से कम सोचा नहीं था कल्पना नहीं करी थी आंदोलनों में लाठी चार्ज भी देखे थे आंसू गैस के गोले भी देखे थे लेकिन आंदोलनों में जहरीली गैस के गोले सीधी गोली मारना सीधे छर्रे मारना ये पहली बार देखे थे हमें भी उस दिन यहाँ छर्रे लगे थे मैं तो ये कहता हूँ कि देखो शहीदी किसकी होगी तो परमात्मा को तय करना है लेकिन मैं ये कहता हूँ कि किसी और हमारे नौजवान साथी की शहीदी हो किसी किसान की शहीदी हो उससे पहले हमारे हम किसान नेता जो हैं हम नुमाइंदे जो हैं उनकी शहीदी होनी चाहिए क्योंकि तो जिम्मेदारी हमारी है कॉल हमारी है जवाबदेही हमारी है और मतलब है, अपनी आंखों से उजनजलिया वाला बाग कांड भी देख लिया अपनी आंखों से जनरल डायर भी देख लिया आज जो उनकी अंतिम अरदास है जो श्रद्धांजलि समारोह है से दोनों फोरम आगामी कॉल देंगे मजबूत कॉल देंगे और सही मायनों में शुभकरण सिंह जी को श्रद्धांजलि जब उन मांगों को पूरा करवाएंगे हम जिन मांगों के लिए चल रहे आंदोलन में उन्होंने अपनी कुर्बानी दी वही उनको सच्ची श्रद्धांजलि होगी वही उनको एक नमन करने का सच्चा तरीका होगा और जब तक जीवन में जब तक शरीर में आखिरी सांस है शहीदों की सोच पे पहरा देते रहेंगे ਸੋ ਸੁਣਿਆ ਤੁਸੀਂ ਅੱਜ ਅੰਤਿਮ ਰਾਸਤੇ ਦੇਨ ਕਿਸਾਨੀ ਮੰਗਾਂ ਨੂੰ ਪੂਰੀਆਂ ਕਰਾ ਕੇ ਹੀ ਅਸਲ ਸ਼ਰਧਾਂਜਲੀ ਸ਼ੁਕਰਾਨੇ ਨੂੰ ਹੋਏਗੀ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਤਾਂ ਮਾਲਕ ਭਲਾ ਕਰੇ ਉਹ ਇੱਕ ਰਸਮ ਹੈ ਪਰ ਸ਼ੁਭ ਕਰਨ ਵਰਗੇ ਨੌਜਵਾਨ ਹੱਕਾਂ ਲਈ ਲੜਦੇ ਹੋਏ ਆ ਦੁਨੀਆ ਤੋਂ ਸ਼ਹੀਦੀ ਦਾ ਸ਼ਾਂਤੀ ਸੱਚਿਆਰੀ ਬਣ ਕੇ ਖੜੀ ਆ ਗੱਲ ਸਾਰੀ ਬਸ ਸਮਝ ਤੇ ਖੜੀ ਆ ਉਹ ੱੱਕੇ ਨਾਲ ਮਨਵਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨਹੀਂ ਅਸਲੀ ਮੰਗਣਾ ਨਹੀਂ ਚਾਹੁੰਦੇ ਬਸ ਇਥੇ ਮਨਵਾਉਣਾ ਵਿਚਾਰ ਨਹੀਂ ਇਥੇ ਸਮਝੋ ਆਉਂਦਾ ਵਿਚਾਰ ਪਰ ਜੇ ਕਿਤੇ ਪਾਸ ਉਹ ਲੋਕ ਇਹ ਸਮਝ ਜਾਣ ਭਾਵਨਾ ਇਹ ਸਮਝ ਜਾਣ ਹੁਣ ਮਾਫ ਕਰਨਾ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਗੋਲੀਆਂ ਚਲਾਈਆਂ ਆਰਤੀਆਂ ਤਾਂ ਵੀ ਬਹੁਤ ਕਰਦੇ ਹੋਣਗੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਗੋਲੀਆਂ ਚਲਾਉਣ ਦੀ ਸ਼ੁਰੂ ਦੁਨੀਆ ਦੇ ਲਈ ਕੁਰਬਾਨੀ ਕਰਕੇ ਗਿਆ ਨੌਜਵਾਨ ਪਰ ਇਥੇ ਤਾਂ ਜਿਹਨਾਂ ਦੇ ਸੱਚ ਤੇ ਆਧਾਰ ਤੇ ਹਾ ਦਾ ਦਾ ਵੀ ਮਾਰਤਾ ਨਾ ਸਿੱਖ ਕੌਮ ਨੇ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਕਰਜ਼ਾ ਆਪਣੇ ਸਿਰ ਤੇ ਹੀ ਰੱਖਿਆ ਏਵੇਂ ਨਹੀਂ ਧਰਮੀ ਬਣਿਆ ਜਾਂਦਾ ਧਰਮ ਤਾਂ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਵਿੱਜਰ ਕੇ ਕਮਾਇਆ ਜਾਂਦਾ ਬਣਿਆ ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਣਾ ਥਾਂ ਬਣਾ ਕੇ ਚਲੇ ਜਾਂਦੇ ਆਓ ਸਾਡੇ ਬਹੁਤ ਹੀ ਸਤਕਾਰਯੋਗ ਮੇਰੇ ਵੱਡੇ ਵੀਰ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਭਾਈ ਜਗਤਾਰ ਸਿੰਘ ਜੀ ਖੱਡ ਕਥਾਵਾਚਕ ਤਤ ਸ੍ਰੀ ਦਮਨ dama ਸਾਹਿਬ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਰਾਗੀ ਜੱਥਾ ਉਹ ਆਪਣੇ ਕੋਲੇ ਪਹੁੰਚ ਚੁੱਕਿਆ ਰੈਂਦਾ ਸਮਾਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣੀਆਂ ਵਿਚਾਰਾਂ ਦੀ ਸਾਥ ਸੰਗਤ